एक दिन बबलू गांव के हाट से एगो तोता खरीद के लैलस। दुकानदार कहलस, भैया ई तोता बोल सकेला। बबलू खुश हो गईल। तोता के लेके घर आ गईल। पहले दिन तोता कुछ ना बोलल, दूसरा दिनो चुप। बबलू खींच के बोलल, अरे बोला ना रे तोता। तोता धीरे से कहे लागल, पहले चाय बना दे तब बोलब। बबलू चौंक गईल। चाय बना के दिलस। तोता चाय पी के बोला, अब रोज रोज न बनईबा, दूध कम बा। बबलू हंसते हंसते लोटपोट हो गईल।